उत्थों रस्ता साफ करावां। जित्थे राम जी ने चरण टिकाए, श्री राम मेरे घर आए। जित्थे राम जी ने चरण टिकाए, श्री राम मेरे घर आए। निम नित बागां वल जावां। उत्थों कलियां तोड़ लियावां। निम नित बागां वल जावां। उत्थों कलियां तोड़ लियावां। कलियां चुन चुन हार बनावां। अपने गुरु जी दे गल विच पावां। गुरुदेव मेरे घर आए। अपने गुरु जी दे गल विच पावां। गुरुदेव मेरे घर आए। नी मैं बैरियां तों बैर लियावां। नी मैं मिट्ठे भंडारे विच पावां। अपने गुरु जी नूं भोग लगावां। गुरुदेव मेरे घर आए। अपने राम जी नूं भोग लगावां। भगवान मेरे घर आए। मेरा राम त्रिलोक दा माली। मेरा राम त्रिलोक दा माली। ओनू लभदी दुनिया सारी। जद हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। देखो माता कितनी खुश है, कितना चाऽ है माता को। जद हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जद हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। भामें होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, शाम दी खातिर नच्चना पैंदा, बुढ़ां दे सामने नच्चना पैंदा, बुढ़ां दे दुआरे नच्चना पैंदा, शाम दी खातिर नच्चना पैंदा। भामें होए शाम ते नच्चना पैंदा ऐ, भामें होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। हरि बोल, श्री राधे। हरि बोल, श्री राधे। हरि बोल, श्री राधे। आइए, सब गाइए। भाई, भाई, जिनको, हरि बोल। जिन जिनको खुशी है ना, वही नाच रहे हैं। इससे पता लगता है कि खुशी किन किन को हो रही है। अरे आज नाच लो, भगवान कहता है जो मेरे सत्संग में नाचता है ना, उसको 84 लाख योनियों में नाचना मैं खत्म कर देता हूँ। जय हो। इसलिए नाच लो सारे लोग। हरि बोल। श्री राधे। जय हो। जद आप मिलाए अखियां तो अत्थरू बग जांदे, जब आप मिलाए अखियां तो अत्थरू बग जांदे, लोकी कमली कमली आखन लग जांदे, लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ए, जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ए, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लई हार बनानियां। अपने गुरां लई हार बनानियां। हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नचना पैंदा, नचना पैंदा, शाम दी खातिर नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा, गुरां दे दुआरे नचना पैंदा। शाम दी खातिर नचना पैंदा। सामने होवे शाम ते नचना पैंदा ए। सामने होवे शाम ते नचना पैंदा ए। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। पूजा मूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। इक पल च भगवान गी आखा दा प्रभु। इक भगत भगवान गी आखा दा, प्रभु, तेरे बगैरा दिल नहीं लगदा। दिल की नहीं लगदा तेरे बगैर, कि तेरे जैसा कोई है गै नहीं। तेरे जैसा सील सुभाऽ, प्रेमी, ज्ञानी, दयालु, कृपालु। मेरा मन करदा ऐ कि तेरे कन्नै गल्लां करां। ओह्दे कन्नै? सतगुरु कन्नै। सतगुरु कन्नै इन्नियां गल्लां करां, इन्नियां गल्लां करां, इन्नियां गल्लां करां कि जेह्ड़ा मेरे मन उप्पर बोझ ऐ, जेह्ड़े मिगी दुक्खा दे कीड़े लग्गे दे न, ओह् सारे में तेरे अग्गें खोह्लां। जिसलै बंदा अपनी पीड़, अपना दुख कुसै दूए गी सनांदा ना, ते ओह्दा बोझ हल्का होई जंदा। पर अज्ज कोई सुनदा गै नेईं ऐ। ओह् कु'न सुनदा बंसिया? तां भगत आखा दा, आ, तेरे कन्नै में अपने दुख फरोलां, अपनियां परानियां पीड़ां तुगी दस्सां। सतगुरु जैसा कोई नहीं, कोई नहीं। गुरु वर्गा दाता कोई नहीं। मेरे यार बंसी वाले। भगत दा दिल भगवान दे बगैरा कुसै कन्नै नहीं लगदा। गलियों में मेरी आजा। एह् संसार ऐ ना, एह् संसार पीड़ां देने आह्ला ऐ, दुख देने आह्ला ऐ। इस संसार ने अज्ज धोड़ी कुसै गी केह् दित्ता? दुख, पीड़ा। पर सतगुरु दुख बंडने आह्ला ऐ, पीड़ां हरने आह्ला ऐ। सब तों बड्डी पीड़ केह् ऐ असेंगी? कि जि'यां जि'यां बंदा इस जंजाल दे विच खुबदा जंदा, फसदा जंदा, ओह्दा जीवन नरक बनदा। सच में आखना। इस संसार दा कोई ऐसा निजम ऐ कि जि'यां-जि'यां इंसान फसदा जाग, ओह्दा जीवन नरक बनदा जाग। और जि'यां-जि'यां सतगुरु दे चरणें लगदा जाग, सत्संग सतगुरु दा मिलदा जाग, इ'यां-इ'यां ओह् इ'यां बिल्कुल हल्का होई जंदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। जे सत्संग नेईं मिले, एह् जेह्ड़ा घरा दा फाह् ना, एह् ते बंदे गी पागल करी ओड़दा। एह् घरा दियां टैंशनां, घरा दे जंजाल इंसान गी इन्ना दुखी करी ओड़दे, इन्ना दुखी करी ओड़दे, पर खरा ऐ, थोड़ा-थोड़ा सत्संग मिलदा ऐ। तेरे बिना घनश्याम, आओ मेरे कन्नै सारे गाचै। मेरा दिल नहीं लगदा। जिसलै में आया हा ते अनु चली ते निं गेई ऐ? अच्छा, अच्छा। अनु मेरी भैन बड़ा सोह्ना भजन गा दी ही। जे मिगी पता होंदा ते अनु इत्थै पुज्जी गेदी ते खरे में नेईं औंदा। मिगी ते पता गै नेईं कि ओह् इत्थै आई दी ऐ। मेरे कोल बी शैल कीर्तन करा दी ही। ते तां में आखा दा हा, अज्ज उसी चाऽ हा ना, चाऽ कन्नै जो कुछ कीता जाए, ओह्दे च मजा आई जंदा। बड़ा शैल गांदे। सानू तेरे मिलन दा चाऽ सोहणिया वे, सानू तेरे मिलन दा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। भाई, इक गल्ल ऐ, जे ते तुसें भुक्ख लग्गी दी ऐ, ते तां बी इत्थै बंद करी ओड़ो। चलिए, में कल फिरियै दिक्खा दा हा, भला इत्थै सतवाह् होंदा निं ऐ, सारा फिरेआ में। पर चौधरी सोचा दा कि दूई बारी निं कुतै इत्थै आवे। आखा दा, "इत्थै सतवाह् कैह्दा, बांदर ते चादरां बी लेई जंदे इत्थै।" भाई दिक्खो, तुस बड़ी पैह्ले दे आए दे ओ मेरे कोलों। इक संत आखदे हे, "भूखे पेट भजन नहीं होता।" भजन बी होंदा, कुछ अंदर चार ग्राह पेदे होंदे। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। हरी नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। मोहन मेरे कहाँ छुप गए हो? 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 इतने बेरहम क्यों हो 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 गए हो? गोपियां, गोपियां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तोहे बिना बदनाम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। हरि बोल, राधे। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। रट सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। सवेरे काग उड़ावां। रोज सवेरे काग उड़ावां। रोज सवेरे काग उड़ावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। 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 होतियां, होतियां, होतियां परेशान मेरा दिल नहीं लगदा। हो गिया परेशान मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। बोलो शंकर भगवान की जय। तो भगवान आखदे, जिसले एह् जीव मन मेरे कोलू बेमुख होई जंदा, फिर एह् दुखी होई जंदा, परेशान होई जंदा। ते जिसले एह् मेरे कन्नै जुड़ी जंदा, फिर में एह्दा रखवाला बनी जन्ना, में एह्दे सारे दुख दलिद्दर दूर करी दिन्ना। होई जंदे महाराज। दिक्खो, भगवान दे इक भगत सदना कसाई होए। लोक आखदे, "ओह् कसाइयें दे घर पैदा होया।" पर भगवान पाई गेआ, भगवान गी प्यारा होई गेआ। सदना पूर्व जन्म विच ब्राह्मण, पैह्ले जन्म च सदना जेह्ड़ा ओह् ब्राह्मण, कसाई कि'यां बनेआ ओह्? एह् जेह्ड़े अस कर्म करने आं ना, एह् कर्म गै सानू ब्राह्मण बनांदे, कर्म गै सानू कसाई बनांदे। इत्थै गै मनुक्ख दा पता लग्गन लगी पेदा होंदा कि इन्न अग्गें केह् बनना ऐ। कर्म इक बीज ऐ, कर्म इक बीज ऐ। जि'यां जो कुछ अस खेतरा विच राह्गे, उ'ऐ असेंगी लब्भना। मांह् राह्गे ते मुंजी थोड़ी होई जानी, कनक राह्गे ते मांह् थोड़ी होई जानी। इ'यां गै जेह्ड़ा मनुक्ख इत्थै कर्म करा दा होंदा ना, उ'ऐ कर्म ओह्दे कन्नै चली जंदे। जि'यां पिछले साढ़े कन्नै आए दे न, अग्गूं जेह्ड़े अस करा दे, ओह् साढ़े कन्नै जाने, शरीर हैनी कन्नै जाना, क्योंकि शरीर ते इक कोठा ऐ, परमात्मा ने अपने रौह्ने लेई बनाए दा ऐ। जि'यां अस अपने रौह्ने लेई इक मकान बनाने आं, इ'यां गै रब्ब बी अपने रौह्ने लेई कोठा बनांदा। ओह् कोठा ऐ साढ़ा शरीर। बिच बेही गेदा ओह् आपे। शरीर ते मनुक्ख दे कन्नै निं जाना, पर जेह्ड़ा मनुक्ख कर्म करदा, ओह् ओह्दे कन्नै जंदा। कर्म गै बीज ऐ। जिनें लोकें दे अंदर लोऽ होई जंदी, ज्ञान होई जंदा, प्रकाश होई जंदा, गुरु कृपा कन्नै। फिर ओह् बड़ा सोची समझियै कर्म करदे। उं'दे शैल कर्म गै उं'दे सुख बनदे। ते जिस मनुक्ख दे अंदर न्हेरा, अंधकार होंदा, ओह्दा कर्म गंदा होई जंदा, ओह्दे गंदे कर्म गै उसी दुख दिंदे। रब्ब आखदा कि मी ना तुगी मना करना ते ना मी तुगी शाबाश देनी। तू शैल कर्म करगा ते मी एह् निं आखना कि तू बधिया कीता, ते माड़ा करगा ते मी एह् बी निं आखना कि तू की कीता। पर मी फल मी देना ऐ, मी दिक्खी आ दा। बगैर अक्खीं दे दिक्खा दा होंदा ओह्, बगैर मूंहा दे खंदा, बगैर हत्थें करदा। ओह् रब्ब ऐ। आखदे सदना पिछले जन्म च ब्राह्मणें दा जागत हा ते रोज मंदर च जल चढ़ान जंदा हा शिव जी महाराज। ओह्दा निजम हा रोज मंदर जाना। इक दिन शिव जी दे मंदर च पूजा करा दा हा। उद्धर इक गौ लंघी, उस गवा दे पिच्छे कसाई लग्गे दा, तलवार लेई। जिसलै ओह् मंदरा दे कोलू गौ दौड़दी गेई ना, सदना ब्राह्मणें दा जागत ते पूजा करा दा। सदने ने पुच्छेआ, उस कसाईया ने पुच्छेआ कि इद्धरें गौ ते निं गेई ऐ? दिक्खो, कर्म कि'यां जंदा मनुक्ख दे कन्नै, मनुक्ख दे कन्नै कर्म कि'यां जंदा। उन्न पुच्छेआ, "इद्धरें गौ ते निं गेई?" कसाईया ने सदने गी पुच्छेआ, ब्राह्मणा गी, जेह्ड़ा पूजा करा दा। ते ओह् पूजा ते करा दा हा, पर उसी पाप पुन्न दा पता नेईं। उन्न बी इ'यां सारा मारी ओड़ेआ, आखन लगा, "एह् इद्धरै ही गेई गौ।" कर्म होई गेआ ओह्दे कोल। उसी नेईं पता कि इस कर्म दी किड्डी बड्डी सजा ऐ, किड्डा बड्डा दुख ऐ। केई बारी केह् होंदा, अस कुसै पापी मनुक्ख कोल जिसलै बौह्ने आं, जेह्ड़े साढ़े पाप दबोए दे होंदे, ओह् प्रकट होई जंदे। ते जिसलै अस कुसै पुन्न करने आह्ले कोल बौह्ने आं, ते जेह्ड़े पुन्न साढ़े दबोए दे होंदे, ओह् बी प्रकट होई जंदे। यकदम दुख आई जंदे। ओह् कैह्ली आई जंदे? कि यकदम पापें दा परागा अग्गें आई जंदा। मेरां वालेआ साइयां रक्खीं चरनां दे कोल, हारां वालेआ साइयां रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल। मेरां वालेआ साइयां रक्खीं चरनां दे कोल, हारां वालेआ साइयां रक्खीं चरनां दे कोल। हरि बोल, जय हो। ਅੱਖਾਂ ਵੱਲ ਕਰ ਤੱਕ ਨਾ ਮੈਨੂੰ। ਔਰ ਨ ਦਰ ਸਭ ਪਾਪਾਂ ਵਾਲੇ, ਦਰ ਕੋ ਤੱਕ ਨ ਮੈਨੂੰ। ਦਰ ਕੋ ਤੱਕ ਨ ਮੈਨੂੰ, ਰੱਖਿਆ ਚਰਨਾਂ ਦੇ ਧੂਲ ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੀ ਧੂਲ ਹੇਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੀ ਧੂਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੀ ਧੂਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੀ ਧੂਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੀ ਧੂਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੀ ਧੂਲ ਹੇਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੀ ਧੂਲ ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੀ ਧੂਲ। ਹਰੀ ਬੋਲ। ਮੇਰੇ ਜਿਹੇ ਪਾਪੀ ਤੈਨੂੰ ਲੱਖਾਂ ਮਿਲਦੇ, ਤੇਰੇ ਜਿਹਾ ਨ ਕੋਈ ਮੈਨੂੰ। ਮੇਰੇ ਜਿਹੇ ਪਾਪੀ ਤੈਨੂੰ ਲੱਖਾਂ ਮਿਲਦੇ, ਤੇਰੇ ਜਿਹਾ ਨ ਕੋਈ ਮੈਨੂੰ। ਜੇ ਮੇਰੇ ਵਿੱਚ ਅਵਗੁਣ ਹੁੰਦੇ, ਤੂੰ ਬਖਸ਼ੇਂਗਾ ਕਿਹਨੂੰ? ਜੇ ਮੇਰੇ ਵਿੱਚ ਅਵਗੁਣ ਹੁੰਦੇ, ਤੂੰ ਬਖਸ਼ੇਂਗਾ ਕਿਹਨੂੰ? ਤੂੰ ਬਖਸ਼ੇਂਗਾ ਕਿਹਨੂੰ? ਰੱਖਿਆ ਚਰਨਾਂ ਦੇ ਧੂਲ ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੀ ਧੂਲ ਹੇਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੀ ਧੂਲ। ਜੈ ਹੋ, ਸਿਆਣੀ ਜੈ ਹੋ। ਹਰੀ ਬੋਲ। ਉੱਚੇ ਕਿਲੇ ਚੜ੍ਹ ਚੜ੍ਹ ਵੇਖਾਂ, ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਆਖਾਂ। ਉੱਚੇ ਟਿੱਲੇ ਚੜ੍ਹ ਚੜ੍ਹ ਵੇਖਾਂ, ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਆਖਾਂ। ਦਰਦ ਵਿਛੋੜ ਮੈਨੂੰ ਸਤਿਗੁਰੂ ਵਾਲਾ, ਪਿੱਟ ਪਿੱਟ ਅੱਖੀਆਂ ਝਾਕਾਂ। ਦਰਦ ਵਿਛੋੜ ਮੈਨੂੰ ਸਤਿਗੁਰੂ ਵਾਲਾ, ਪਿੱਟ ਪਿੱਟ ਅੱਖੀਆਂ ਝਾਕਾਂ। ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਆਖਾਂ, ਚਰਨਾਂ ਤੇ ਧੂਲ ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਤੇ ਧੂਲ ਹੇਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਤੇ ਧੂਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਤੇ ਧੂਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਤੇ ਧੂਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਤੇ ਧੂਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਤੇ ਧੂਲ ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਤੇ ਧੂਲ ਹੇਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਤੇ ਧੂਲ। ਹਰੀ ਬੋਲ। ਜੈ ਹੋ, ਜੈ ਹੋ। राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो शंकर भगवान की जय। उस ब्राह्मण बालक कोलों केह् पाप होया? दिक्खो, पाप निक्का हारा, पर एह्दी बड़ी बड्डी सजा बनी। उन्न कसाइया दी हैल्प कीती, मदद कीती। कसाइया ने पुच्छेआ, "गौ कुद्धरै गेई?" उन्न आखेआ, "इस पासै गेई।" इ'यां हत्थ कीते। इन्नी हारी गल्ला कन्नै इक ते ओह्दे हत्थ टकोए ते दूआ ओह् कसाई बनेआ। दिक्खो, गल्ल निक्की जेही ऐ, तां लोक आखदे, कर्म करने कोलू पैह्ले सोचना, एह् कर्म मेरे लेई कुतै फाह् निं बनी जाए, एह् कर्म मेरे लेई कोई स्यापा निं बनी जाए। एह् जेह्ड़े स्यापे बनदे न, साढ़े कर्म गै बनदे न। एह् जेह्ड़ा फाह् बनदा ऐ, साढ़े कर्म बनदे न। कर्म केह्ड़ा करना? इ'नें हत्थें कन्नै भगवान दी पूजा होवे, इस मूंहा कन्नै भगवान दा कीर्तन होवे, इ'नें अक्खें कन्नै गुरुएं दे, संतें दे दर्शन होन, कन्नें कन्नै राम नाम सुनने गी मिले, पैरें कन्नै चलियै सत्संग जाचे, ओह् सारे गै थुआढ़े कोल होआ दे। एह् कर्म करदे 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 इक दिन बंदे दा इत्थै गै जीवन स्वर्ग बनी जंदा। अग्गें छोड़ो, इत्थै गै जीवन ओह्दा स्वर्ग होई जंदा, जेह्ड़ा इ'यै लेह कर्म करदा। महाराज जी, ओह् दिक्खा दा हा सामने, कसाइया ने तलवार लेई ते गवा दी मुंडी बड्ढी। ओह् जेह्ड़ा ब्राह्मण दा बालक मंदर च गेदा हा ना, ओह् सामने दिक्खा दा। तां लोक आखदे, जिन्ना पाप करने आह्ले गी फल लभदा, इन्ना कोल दिक्खने आह्ले गी लभदा। तुसें दिक्खेआ निं ऐ भीष्म पितामह कि'यां बाणें दी सेज उप्पर लेटे हे? त्रुट्टी ओड़ेआ उं'दा शरीर तीरें कन्नै। महाभारत दिखदे रेह् ओ नी तुस? कैह्ली भला एह्? ना उन्न ब्याह कीता, सदा ब्रह्मचारी रेहा, ते इन्नी सजा कैह्ली उसी मिली? कि उन्न सिर्फ द्रौपदी गी नग्न होंदे दिक्खेआ। जिसलै द्रौपदी गी नग्न करा दे हे ना दुष्ट, ते उन्न बेचारा उस सभा च उसी दिक्खा दा हा, एह्दी सजा इन्नी बड्डी मिली। गुरु द्रोणाचार्य दा सिर बड्ढी ओड़ेआ। किड्डी सजा मिली, कैह्ली मिली, उन्न बी दिक्खेआ। विदुर गी की निं मिली सजा? विदुर गी सजा कैह्ली निं मिली? कि विदुर उट्ठियै चली गे। इत्थै पाप होन लगा, उट्ठियै पैह्ले गै चली गे। इस करियै तुस बी चेता रक्खी लैएओ, जित्थै पाप होआ दा होग, उत्थूं उट्ठियै चली जाएओ। अव्वल ते रोकेओ उसी, ते जे नेईं थुआढ़े कोलू रुकदा, ते विदुर आंगर लेखा पैह्ले गै उट्ठियै चली जाना। जे उट्ठियै निं जागेओ, ते भीष्म पितामह आंगर लेखा त्रुप्पे जागेओ दुक्खें कन्नै। जि'यां दुख त्रुप्पी ओड़ेआ हा भीष्म पितामह गी, इ'यां उस मनुक्ख गी दुख त्रुप्पी ओड़दे, जेह्ड़ा पाप करने आह्ले गी ते लगदा ऐ, पर दिक्खने आह्ले गी नेईं। उस ब्राह्मण बच्चे ने सिर्फ गौ बढोंदी दिक्खी ही। परमात्मा ने आखेआ, "एह् कैह्दी पूजा करा दा तूं मेरी? कैह्दा मेरे पर जल चढ़ा दा तूं? इक ते तूं इ'नें हत्थें कन्नै गौ मरवाई ओड़ी, दूआ तूं कोल खड़ोइयै दिखदा रेहा।" भगवान ने आखेआ, "जा, कसाइयें दे घर जन्म लै, क्योंकि तूं कसाइयें दी मदद कीती ऐ, इस करियै तूं ब्राह्मण रौह्ने दे काबल नेईं रेहा, तूं कसाई बन।" हून संस्कार ते पूजा पाठ आह्ले हे, पर ओह् जन्म जेह्ड़ा ओह् कसाइयें दे घर लग्गा। उस घर जन्म लग्गा जित्थै रोज बक्करे बढोंदे, बड्ढने टुक्कने आह्ला कम्म हा जित्थै, उस घर जन्म मिलेआ। उस ब्राह्मण बच्चे गी, कसाई बनेआ, पर ओह् ऐ संत, ओह्दा मन नहीं करदा बड्ढने गी, डरदा हा। लेकिन जन्म गै उस घर होए दा हा, जिस घर कम्म गै चलदा हा। भ्राऽ बी इ'यै कम्म करदे हे, प्यो बी इ'यै कम्म करदा हा। इक दिन कोई रातीं मौके परौह्ने आई गे। कसाइयें दा कम्म हा बक्करा बड्ढने आह्ला। रातीं मौके कोई गाह्क आई गेआ बेटैमा। ओह् सदने दे पिता गी आखन लगा कि मिगी बक्करे दा सिर चाहिदा हुने, 11 बजे दे रातीं दे। ते प्यो ने सदने गी आखेआ, "सदनेआ, एह् लै दराट ते जा उत्थे इक बक्करा बड्ढी आ।" सदना जिसलै दराट लेइयै गेआ बक्करा बड्ढन, ते महाराज जी, जेह्ड़ा बंदा अंदरा साफ जेहा होंदा ना, उसी, ओह्दे लेई ओह्दे वृक्ष बी गुरु बनी जंदे ते जानवर बी गुरु बनी जंदे। ते जेह्ड़ा पापी ऐ, उसी गुरु बिच बी रब्ब नहीं लभदा। जिसलै सदना कसाई रातीं दे 11 बजे बक्करा बड्ढन गेआ, ते बक्करा गड़ाका मारियै हस्सेआ। बक्करा गड़ाका मारियै हस्सेआ। सदने ने पुच्छेआ, "यार, तू बी मिगी मारन आया ते तू हस्सा दा कैल्ली?" ते बक्करा बोलेआ, "सदनेआ, एह् नमीं भाजी चाढ़ी लै। अज्ज तू मिगी बड्ढना ऐ, अगली बारी मिगी तुगी बड्ढना। कर कर्म जि'यै नेह् करगा, इ'यै नेहा फल पागा। मनुक्ख बने दे आं, सैल कर्म करचै।" उन्नै आखेआ, "अज्ज तू मिगी बड्ढन आवा दा, मड़ा, एह् बड्ढने दा टैम ऐ। इस मौके ते जानवर बी सुत्ते दे होंदे न 12 बजे रातीं। इस मौके ते में खाई पीयै लेटे दा हा ते तू मिगी मारन आया, मारी लै। अगले जन्म च तू बक्करा बनना ते में तुगी मारना ऐ। नमीं भाजी मत चाढ़, एह् मनुक्ख जन्म ऐ। मनुक्ख जन्म च बंदा सारे लेखे साफ करन आए दा होंदा ऐ, पर ऐसा बेचारा इत्थै फसदा दुनिया च, होर पंडां पापां दियां ब'न्नी लैंदा।" बड़ा सुंदर साथ ही महाराज लोकें गी आखदे हे, पर समझ नहीं आई। बंधी है पाप की गठड़ी हमारे शीश के ऊपर। सानू जिन्ने लोक इत्थै आए दे, सारें दे सिरें उप्पर पापां दियां गंढां बज्झी दियां न। उ'नेंगी धोन आए दे आं, खोह्लन आए दे आं, पर उल्टा होर भारी करी लै दे आं। आए हे उस पापा दी गंढा गी खोह्लन, उल्टी भारी करदे जा दे। इस करियै गुरु महाराज दा लड़ फड़ना, जेह्दे कन्नै गुरु सानू पाप कोलू बचांदा र'वै। संतें दा लड़ फड़ना, जेह्ड़े संत सानू ऐसी दिशा देन कि गलत कम्में कोलू सानू बचांदे रौह्न, तां गै साढ़ियां गंढां खु'ल्लनियां न, नेईं ते गंढ होर भारी होनी ऐ महाराज। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। तेरे दर ते आ गेइयां, तेरे दर ते आ गेइयां, पिच्छे हटेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। श्री राधे। तस्वीर तेरी दाता, मेरे मन विच बस गई है। तस्वीर तेरी दाता, मेरे मन विच बस गई है। हम कढ भी नहीं आ सकदे, राम राम विच बस गई है। हम कढ भी नहीं आ सकदे, राम राम विच रच गई है। बसिया जिथे बसदे हो, हुण कढिया नहीं जांदा। बसिया जिथे बसदे हो, हुण कढिया नहीं जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटिया नहीं जांदा। गल फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं जांदा। गल फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं जांदा। श्री रामदेव जी। श्री राधे। हरि। बिगड़ी तकदीरां नूं तुसीं आप सवार दियो। बिगड़ी तकदीरां नूं तुसीं आप सवार दियो। हत्थ दे के किश्ती नूं तुसीं पार लगा दियो। हत्थ दे के किश्ती नूं तुसीं पार लगा दियो। ओहदा जीना खुशहाली जेहड़ा चरणां च लग जांदा। ओहदा जीना खुशहाली जेहड़ा चरणां च लग जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटिया नहीं जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं जांदा। एह जाम मुहब्बत दा जेहड़ा इक बार पी लैंदा। एह जाम मुहब्बत दा जेहड़ा इक बार पी लैंदा। मिट जांदे दुख सारे तेरे रजा विच जी लैंदा। ओ मिट जांदे दुख सारे तेरी रजा विच जी लैंदा। एह मस्ती उतरदी नहीं, नशा चढ़ के उतर जांदा। एह मस्ती उतरदी नहीं, नशा चढ़ के उतर जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटिया नहीं जांदा। तेरा दाता, छड्डिया नहीं जांदा। लड़ बड़िया लेआ दाता, छड्डेआ निं ओ जांदा। संदना उत्थूं बापस होई, उन्नै बक्करा निं बड्ढेआ, दराट इ'यां संडियै मारेआ ते बापस आई। कोई खास रिश्तेदार आए दा हा, खास गाहक आए दा हा। जिसलै बापस आई ऐ ते पिता ने पुच्छेआ, "सना संदनेआ, तुगी बक्करे दा सिर लैन भेजेआ हा, तूं लेआंदा निं?" उन्नै आखेआ, "पिता जी, एह् माड़ा कर्म मेरे कोल निं होंदा, एह् भैड़ा कर्म मी निं करी सकदा।" ते प्यो ने आखेआ, "पुत्तर, साढ़ा ते जन्म गै कसाइयें दे होए दा ऐ, साढ़ा ते कम्म गै चीर फाड़ आह्ला ऐ, बड्डो टुक्की आह्ला। ते जे तूं एह् निं करगा ते रुट्टी कुत्थूं खागा?" क्या जेह्ड़े भगवान दा भजन करदे, ओह् रुट्टी निं खंदे ऐ? क्या पाप करियै गै बंदे गी रुट्टी लभदी ऐ? पाप करियै गै इंसान गी रुट्टी निं लभदी, पुन्न करियै बी लभदी। प्यो आखन लगा, "रुट्टी कुत्थूं खागा?" संदने ने आखेआ, "पता निं कुत्थूं खागा, पर मी निं एह् भैड़ा कर्म करना, माड़ा कर्म।" महाराज जी, बक्करे गी गुरु बनाई लेआ। उस्सै समें संदना जिसलै कसाइयें आह्ला कम्म छोड़ी बैठा, प्यो ने बक्ख करी ओड़ेआ, घरै आह्ले बक्ख करी ओड़ेआ। आखन लगा, "तूं करदा गै कक्ख निं, तेरा कम्म थोड़े राम राम जपना। एह् राम राम जपना ब्राह्मणें दा कम्म ऐ, तूं केह्ड़े कम्में च पुट्ठे च पेई गेआ?" इ'यां बंदा खुंझे दा होंदा केईं बारी, गलती कन्नै बंदा चली गेदा हा बेचारा कसाइयें दे घर। जि'यां रविदास बी ब्राह्मण हे, थोड़ी जेही गलती कन्नै चली गेदा हा चमारें दे घर। पर उस्सै समें सनांदे, संदने गी जिसलै बक्ख करी ओड़ेआ ते संदने ने इ'यां इक कुल्ली पाई लेई। एह् गल्ल, हून जन्म ते कसाइयें दे हे, पर मास बढदा नेईं, बेचदा ऐ, कम्म बी उ'ऐ बेचदा ऐ। आपूं कोई जीव दी हिंसा नहीं करदा। कुल्ली पाई लेई ते कुल्ली बिच भगवान दा फोटो लाई लेआ, बंसी आह्ले दा। इक सालीग्राम जेहा बट्टा रक्खी लेआ, उस बट्टे गी गै भगवान मनदा। पैह्ले लोक बट्टे रखदे हे ते उसी भगवान मनदे हे। अजकल लोक बड़ी बड़ियां मार्बल दियां मूर्तियां लेआना दे, उं'दे बिच बी भगवान नहीं लब्भा दा लोकें गी। ते पैह्ले इ'यां खड्डा च बट्टा लेआना ते ओह्दे च भगवान पाई लैंदे। हून पैंथी दिक्खो, थोड़े कुत्थै बट्टे ठाकर थोड़े, पर मिगी मेद नहीं कुसै ने कुतै कड़वा जल चढ़ाया होग। ते मेरा आखने दा भाव एह् ऐ, धन्ने ने बी इक बट्टा रक्खी लेआ सालीग्राम, ते कुल्ली च रौंह्दा हा, मास जोखदा हा, राम राम जपदा हा। महाराज जी, रुट्टी ओह्की खा दा ऐ जेह्ड़ा पाप नेईं करा दा, पर ओह् अपनी गंढ खोलदा जा दा ते भगवान दे घर जा दा। इक ओह् बंदा जेह्ड़ा मुफ्ते पाप करा दा ऐ, उसी रुट्टी दो फुलके बी नेईं पचा दा। संदने ने जि'यां घर आह्लें बक्ख कीता ना, ते तूं दिक्खने आं कुत्थूं रुट्टी खन्ना, ते कुल्ली पाई ते भगवान दा फोटो लाई लेआ। मास जोखदा हा, ते जेह्ड़ा ओह् ठाकर हे ना, उसी त्रक्कड़ी च पांदा हा इक पासै। ऐ, में इक पासै त्रक्कड़ी च ठाकर पाना ते दूए पासै मास जोकी जोकियै देना। ते धन्ने गी जिसलै ओह् त्रक्कड़ी चुकदा हा सदना कसाई, ते त्रक्कड़ी हिलदी ही ना, ते सदना कसाई आखदा हा, "वाह कृष्ण, मैं वृंदावन गेदा हा, उत्थै तेरा पूरा लग्गे दा होंदा हा ते लोक इ'यां ल्हांदे हे।" समझ लैओ कि त्रक्कड़ी हिलदी ही ते ओह् सोचदा, "मैं भगवान गी झूटे देआ दा।" भाव दे बिच भगवान, कैह्दे च भगवान? भाव। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा, गलियों। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। मैं किसके सहारे, मैं किसके सहारे, अपना मैं बता लो। मैं किसके सहारे, अपना हमें बता लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा, मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। हरि बोल श्री राधे। गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, गोविंद गोपाल राधे। तो मैं सना दा हा, सदना कसाई त्रक्कड़ी च भगवान गी रखदा हा अक्खें दे सामने, इक मिंट भी अक्खें कोला ओह्ले नहीं करदा। ओह् बट्टा जेह्ड़ा हा ना, ओह् भगवान बनदा। त्रक्कड़ी लेनी ते सदने ने आखना, "भगवान झूटे लाओ, तुसें पंघूड़े च पाए दा।" इक दिन कुतै मेरे जेहा कोई ब्राह्मण उद्धरें लंघा दा हा, इक मिंट भी भगवान गी अक्खें दे ओह्ले नहीं रखना। पर माता सारा सत्संग मुक्कियै ते हून बंसी आह्ला अंदरा लेआना। हून चेता आया भी भगवान गी उप्पर रखना। बेचारी गी चेता गै नहीं आया भी भगवान गी रखे दा मैं। तो मैं सना दा हा, आखदे उस समें पंघूड़ा ते बड़ा शैल ऐ, माता ने बनाए दा। ते में पंघूड़े दी गै गल्ल करा दा हा कि सदने कसाइया दी त्रक्कड़ी भी पंघूड़ा बनी ऐ। ते मां ने दिक्खेआ सैल्ला पीला पंघूड़ा भगवान लेई रखे दा। बड़ी लगन ऐ माता दी, बड़ी लगन ऐ। ते अगली अंदरा चुक्कियै ते उप्पर लेई आई। पर एह् ऐ, मेरे जेहा कोई ब्राह्मण लंघा दा हा ते ब्राह्मणें गी आदत होंदी टोकने दी। पता नहीं कोई कि'यै लेई पूजा करा दा होंदा ऐ, कुसै दा अंदर नहीं फड़ेआ जंदा। ते भगवान भावना दे भुक्खे न। आखदे न, "प्रभु भावना दा भुक्खा, निं ओह् किसी चीज दा।" कुसै चीज दा भुक्खा निं ऐ, ओह् भावना दा भुक्खा। जिसलै ब्राह्मण ने दिक्खेआ कि त्रक्कड़ी च सालीग्राम पाए दा, इद्धर मास जोखा दा, ब्राह्मण आखन लगा, "ओ पागला, तू ते भगवान गी भ्रिश्ट करी ओड़ेआ, तू ते साढ़ा धर्म भ्रिश्ट करी ओड़ेआ।" जिस भगवान गी लोक मंदरें च रखदे, पंघूड़े च पाई पाई रखदे, जिस भगवान गी लोक इन्ना सांभी सांभियै रखदे, ओ पागला, तू इक पासै मास पाए दा, दूए पासै त्रक्कड़ी च उसी पाइयै जोखा दा, तू ते भ्रिश्ट करी ओड़ेआ। उस पंडित ने सदने कोलों ठाकर खोई दिया। पर भगवान ओह्दी त्रक्कड़ी च बड़ा खुश रौंह्दा। भावना दा भगवान भुक्खा ना। ब्राह्मण ओह्दे कोलू ठाकर खोइयै ते लेई। घर जाइयै उस ब्राह्मण ने दुद्धा कन्नै नुहालेआ, देहियां कन्नै नुहालेआ, गंगा जल कन्नै नुहालेआ ते फिर उसी पूजा रूम च रखेआ। ते केह् आखन लगा पंडित, "भगवान, उस कसाइया ने तुगी भ्रिश्ट करी ओड़े दा हा, मी तुगी दुद्धा, देहियां, गंगा जला दा स्नान करवाया, पंचअमृत दा स्नान करवाया, हून खुश हो ना?" ब्राह्मण आखन लगा, "भगवान खुश हो?" भगवान आखन लगा, "मी तेरे घर खुश हा नहीं ब्राह्मणा, तेरे घर मी खुश हा नहीं।" उन्नै आखेआ, "प्रभु, केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "मिगी चुप करियै ते सदने दे घर छोड़ी आ।" उन्नै आखेआ, "महाराज, ओह् ते मास जोखदा थुआड़े कन्नै। इत्थै मी तुसें किन्ना सोह्ना पूजा रूम च सजाइयै रक्खे दा।" भगवान आखन लगे, "पंडित जी, तुसें सवेरे माड़ा जेहा गंगा जल त्रौंकी ते सारा दिन मिगी लब्भे नहीं। ते सदना सारी दिन मिगी दिखदा रौंह्दा ते झूटे दिंदा रौंह्दा, दिखदा रौंह्दा ते मिगी झूटे दिंदा रौंह्दा। जिसलै ओह्दी त्रक्कड़ी च मिगी ओह् रखदा ते मिगी इ'यां लगदा जि'यां माता जशोदा दे पंघूड़े च में बैठे दा। मिगी छोड़ियै सदने दे घर, में तेरे घर निं रौह्ना, तेरे घर मेरा दम घटोआ। कैली भला, जिन्ने धोड़ी बंदा ढिड्डा साफ निं होऐ, गल्ल नेईं बनदी महाराज। ढिड्डा साफ होना पौंदा। केईं बारी अस ढिड्डा साफ निं होंदे ते उप्परा बड़े बड़े साफ होन्ने आं ते ओह् गल्ल निं बनदी। सदना जिसलै पंडित जी ओह्दे कोल ठग लेई आए दा, सदना सारी रात रोंदा रेहा, सुत्ता निं। आखन लगा, "भगवान, में किड्डा बड्डा पापी आं, तूं मिगी जन्म कैह्ली दित्ता इ'नें कसाइयें दे घर? तूं मिगी ब्राह्मणें दे घर जन्म देना हा, में बी तुगी गंगा दुद्धा कन्नै नुहाला करदा। तूं मिगी जन्म गै कसाइयें दे दित्ते दा, में करां केह्? मेरा पेशा ऐ।" रोई जा दा हा। जिसलै रोया ते भगवान बी नेईं रेही सके ओह्दे घर पंता दे। आखन लगा, "सवेरे मिगी छोड़ियै सदने दे घर, तेरे घर निं रौह्ना, मेरा दम घटोआ दा।" दम की घटोआ दा? कि सदना सारी दिन मिगी झूटे दिंदा हा, सदना मिगी मिंट मिंट च भोग लांदा हा। प्रभु भाई, सवेरे नुहालियै जन्ना ते रातीं आनी बड़ना, ते मी कल्ले मेरा मन निं लग्गा दा। भगवान आखा दा, कल्ले निं मेरा मन लगदा, मेरा मन अपने भगतें च लगदा। भगवान दा बी मन अपने भगतें च लगदा। कल्ले भगवान आखा दा, मेरा मन निं लगदा। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल आ, खुद गुण दे अपनी जना। बंसरी वालड़िया। किते साडी गली वल आ, मुरली वालड़िया। हरि बोल श्री राधे। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। ते आया, ते आया, रोज भला। वालड़िया। मुरली वालड़िया। साडी गली वल आ। हारा वालड़िया। कुछ सुन ते अपनी सना। बंसरी वालड़िया। खाके। अर्जुन वांगू तोल भी खाके। बांग सुदामा गल न लाके। बांग सुदामा गल न लाके। साधु भी गल न लाओ मुरलिया लड़िया। साधु भी गल न लाओ मुरलिया लड़िया। सादी गली वलिया, हारा वालड़िया। रोज मको देता उडामा। रोज मको देता उडामा। ताग उडामा नमें उसियां पावां। ताग उडामा नमें उसियां पावां। साडे भी, साडे भी कर किरपा मुरलिया लड़िया। साडे भी कर किरपा मुरलिया लड़िया। साडी गली वलिया, हारा वालड़िया। सुनते अपनी सना, बंसरी वालड़िया। चार तेरे दी कुक्ख बिछामां। चार तेरे दी कुक्ख बिछामां। दे दर्शन दा सुख बिछामां। दे दर्शन दा सुख बिछामां। सानू भी, सानू भी अपना बना मुरलिया लड़िया। सानू भी अपना बना मुरलिया लड़िया। साडी गली वलिया, हारा वालड़िया। जय हो श्री राधे। जय हो। जय हो। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो औलाद लास्ट भजन गाइयै फिर आरती करने आं भगवान दी। तो इस परिवार गी मती मतियां मबारखां सत्संग दियां, क्योंकि बड़े चाऽ कन्नै, श्रद्धा कन्नै एह् सत्संग कराया ऐ। भगवान आखदे, श्रद्धा कन्नै जेह्ड़ा कर्म करो, ओह्दा 100 च 100 बटा फल मिलदा। तो श्रद्धा आपूं लभदी ऐ, इस करियै लंगर दी बी व्यवस्था कीती दी ऐ। तो तुस बी सवेला दे आए दे ओ, जेह्दा तुसें इंतजार ऐ। तो आओ, लास्ट भजन गाने आं। तो सदना फिर पंडित ठाकर लेइयै सदने कोल गेआ, आखदा, "भ्रा मेरेआ, धन्न ऐ भगवान तेरी सुनदा बई, तेरी सुनदा ऐ।" ते सदने ने उस पंडित गी आखेआ, "पंडित जी, मिगी पूजा करना निं औंदी ऐ, पर एह् ऐ कि में जिसलै त्रक्कड़ी च उसी पांदा हा ते मिगी इ'यां होंदा जे में पंघूड़े च पाए दा भगवान, मिगी पूजा दी जाच दस्सी आओ, तुस गै मेरे गुरु बनी आओ।" ते पंडित जी ने आखेआ, "हून इ'यां कर, भगवान तेरे बगैरा निं रौंह्दा ते तू भगवान बगैरा निं रौंह्दा। इसी पा झोली बिच ते हून कुतै गंगा स्नान करवा, तीर्थ करवा भगवान गी ते आपूं बी।" सदने ने दुकान बंद कीती, चोला पाया, ठाकर कन्नै ले ते तीर्थें उप्पर चली गेआ और ठाकर पूजा करियै भगवान दी प्राप्ति करी लेई। कथा ते बड़ी लंबी ऐ, पर में शार्टकट च सनाई ओड़ी। जय हो भाई, चिंता निं करो, भगवान दा प्रसाद भोग लग्गा दा ठौकरें गी, ते पैह्ले ठौकरें गी लग्गना ते फिर सानू सारें गी लग्गना। क्योंकि प्रसाद बनिया जिसलै भगवान अग्गें धरेआ, प्रसाद होई गेआ। ते बड़ा सोह्ना प्रसाद बने दा ऐ। जगन्नाथ भगवान गी मी आखा दा कि इ'यां चाटियां दी चाटियां प्रसाद लगदा रोज भगवान गी। उ'ऐ प्रसाद सारी संगत खंदी ऐ। तो भगवान गी भोग लग्गी जाए ते प्रसाद बनदा, प्रसाद खाने कन्नै सद्बुद्धि औंदी, अच्छे विचार आंदे, रोग दूर होंदे, बमारियां दूर होंदियां। आओ, लास्ट भजन गाचै, फिर ओह्दे बाद च आरती करचै। ओ दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेड़े। क्योंकि दूरा दूरा तुस आए दे ओ, मिगी पता ऐ घरें बी जाना ऐ। इद्धर कोई गड्डियें दा साधन ते मेरे ख्याल होना निं ऐ, इ'यां जंगल गै ऐ आले दुआले, ते न्हेरा होई गेआ ते खरे कुतै बांदर गै निं कपड़े फाड़ी ओड़न। पैह्लें गै डराई ओड़ेआ मिगी चौधरी ने कि बांदर इद्धर बड़े न। तो मी तां सना दा हा, आले दुआले प्हाड़ियां गै प्हाड़ियां न, जंगल ऐ, इस करियै सवेला सवेला आरती करने आं ते नट्ठने आह्ली गल्ल करनी ऐ। ओ दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेड़े, आ साडे बेड़े। दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। हरि बोल श्री राम बोल। श्री राम बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। सुधाइयां। तेरियां मैं हाय बग सुधाइयां। रोज तेरा गावां। इक बारी आई जा मेरे बुर आह्ले साइया। इक बारी आई जा मेरे बुर आह्ले साइया। मेरा तेरा साइया, मेरा तेरा साइया। मापे छोड़ के मैं लगी लाड़ तेरे, मापे छोड़ के मैं लगी लाड़ तेरे। द्वारकानाथ साईं मेरे, द्वारकानाथ साईं मेरे। कद दी मैं बंद करां अक्खां दियां बारियां, कद दी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केईं रातां बैठ के गुजारियां, तेरे लेई केईं रातां बैठ के गुजारियां। शंकर भगवान की जय। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। ओह्दे बाद फिर लंगर प्रसाद खाओ। सारे अपनी अपनी जगह खड़े भगवान दे दरबार च आरती करो ते पूरा परिवार अग्गें आई जाओ, सारा टब्बर अग्गें आई जाओ, पूरी फैमिली। बारी बारी आरती फड़दे जाओ, भगवान अग्गें प्रार्थना करो, भगवान इ'यै लेइयां मौजां साढ़े घर लग्गी दियां रौह्न। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण भंजन वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनाशी मन का, स्वामी दुख विनाशी मन का। सुख संपत्ति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा। प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख बल खामी। मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो बरसाई। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा, तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय। केड़ी बेल्लै मिलो अंचल वाले। तुमको मैं तुम के। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। इसे विकार मिटाओ, पाप हरो देवा। स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। मेरे से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे हाथ। प्याला भी तेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे। स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। शाश्वत फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण भंजन वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणी सद्भावना हो। देश का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। सारे बेही जाओ। सारी संगत लेई रोटी बनी दी ऐ, सारे लंगर प्रसाद पाइयै जाना।